ले ले अइहा हो कुछौ ले ले अइहा ललका रुमाली में कुछौ ले ले अइहा ललका रुमाली में पियौ जात बाड़ पुलिस के बहलिए में पियौ जात बाड़ पुलिस के बहलिए में कुछौ ले ले अइहा ललका रुमालिए में कुछौ ले ले अइहा ललका रुमालिए में। कुछौ ले ले अइहा ललका रुमालिए में कुछौ ले ले अइहा ललका रुमालिए में। और पहले के समय में हमनी के माई बहन जब केहू के पति परदेश जात रहन कोनो अच्छा काम में जात रहलन तो लोग कुछ न कुछ निशानी देत रहे। आज मोबाइल के जमाना आ गई, व्हाट्सएप फेसबुक इंस्टा के जमाना है, ये सब कुछ विलुप्त हो गई। लेकिन वो समय में कुछ निशानी दिया रहे, जना समय तार के समय रहे, चिट्ठी के समय रहे। एवरा सही बात बा, एवरा निशानी के जगह पर अगर मन में कोनो बात एगो स्टेटस लग जाता, एगो रील भेज दिया जाता। लेकिन पहले के प्रेम और अब के प्रेम में कितना अंतर हो गई बा। कहा डैडी सत्ता में याद हमरो सताई ललका रुमाल लीहा सीना से लगाई रस्ता में याद जगी
अच्छा